presented by Fast Music. Music by Vikas Bihari. Mahalakshmi Recording Studio, Dumarsan. तू तो करे लपिया बढ़ी नभ तहंकी हमके लागे तोहर खाली बाबे तहंकी तू तो करे लपिया बढ़ी नभ तहंकी हमके लागे तोहर खाली बाबे तहंकी नइखे खाए के तो सामान बरहेज दो सुता ना तो बाबूजी के भेज दो सुता ना तो बाबूजी के भेज दो सुता ना तो बाबूजी के भेज दो बाबूजी के भेज दो बाबूजी के भेज दो Presented by Fast Music. कावना कैटेगरी के बाल तू बहनल एको दिन सोहागरा तकी कसहना मोहनल कावना कैटेगरी के बाल तू बहनल एको दिन सोहागरा तकी कसहना मोहनल हमरो जवनिया के तनी सा सहेज दो सुता ना तो बाबूजी के भेज दो सुता ना तो बाबूजी के भेज दो सुता ना तो बाबूजी के भेज दो बाबूजी के भेज दो बाबूजी के भेज दो मोहित जवानी मोर भइल बर्बाद हो लागेला कि कब नहीं डलब तू खाद हो मोहित जवानी मोर भइल बर्बाद हो लागेला कि कब नहीं डलब तू खाद हो नैहर में सागर बा ओकरे पास भेज दो सुता ना तो बाबूजी के भेज दो सुता ना तो बाबूजी के भेज दो सुता ना तो बाबूजी के भेज दो Mahalakshmi Recording Studio, Dumarsan.